दी है सबको ज्ञान, माता पिता को पूजिए, वही प्रथम भगवान। दीपक भैया हमने के बड़ भाई, जरूरी नहीं है कि 2 लाख 4 लाख चंदा दिहल जाए तबे समाज में नाव होई। जरूरी बा कि बाबू माई के खुश रखल जाए, देश से बड़ नाव कोनो नहीं हो सकत भैया। अरे माई नवरात्र के समय बा, एगो भक्त दरबार में जाके कहते रहे कि माई हम तारा के का ले आई पुष्पक भैया, जवन कुछ भी ले आई तोहरे में ले तहरा के चढ़ाई, ऐसा हमार हिम्मत नहीं खे। बाकी तहरा ले हम तने कहो कि हई जौन कलश में जल रखल बा ई जल ना है, एकरा पर थोड़ा विचार करी है। अरे माई ई जानी जनी हाजे जलबा कलश में बाटे भरल गंगा जी के लो कि सुसुकी रोतारी गंगा मैया संकट में बार, सुसुकी रोतारी गंगा मैया संकट में बारी। अरे माई ई जानी जनी हाजे जलबा कलश में बाटे भरल गंगा जी के लो। अरे माई ई जानी जनी हाजे जलबा कलश में बाटे भरल गंगा जी के लो। सुसुकी रोतारी गंगा मैया संकट में बारी, सुसुकी रोतारी गंगा मैया संकट में बारी। हाय देखिए हजारों रुपए के पुरस्कार रहता भैया रहता। अनोखा पुरस्कार मिलल दीपक भैया की तरफ से। हाय देखी जेकरा कलम के माध्यम से आज हमारे समाज में पहचान बनल। गीत संगीत में तो हम 15 साल से घूमत नहीं, 15 साल से। बाकी लॉकडाउन के बाद गुरुजी के आशीर्वाद मिले लगल। कहिए ले मठ में परीक्षा चलत रहे, बाद में गुरुजी के बुझाइल कि नहीं शिष्य ठीक बा। जब से आशीर्वाद मिले लगल दिन दुना रात चौगुना तरक्की होता। हम रउआ के कुछ दे नहीं सकत, बाकी इतना विश्वास जरूर दे कि राउर शिष्य सम्मान खो नहीं खे सकत, जीवन भर खो सकता। कहे के बा सुन कई के ब्रह्मा के कमंडलो भागीरथ के तपवा के जोर अइली धरती के ओर। गंगा जी के महिमा के जान सकता, हमनी के जरी बनी जा जे 200 किलोमीटर 400 किलोमीटर देश विदेश में जे आवता तीर्थ करे, उ गंगा जी के महिमा जान सकता। हमनी के जो जरी कुछ बहवा तंजा कौनो सरकार बनता दिन दुना झूठ बोलता कि हई हई हो जाई, हई हई हो जाई, हई हई।
बाकी गंगा जी पर खारी पेपर मीडिया में ध्यान बा, धरातल पर बहुत कम ध्यान बा। बाकी कतना तपस्या भइल बा, माई के आगमन भइल बा। सुन कई के ब्रह्मा के कमंडल भागीरथ के तपवा के जो आइल धरती के ओर, आइल धरती के ओर। आरे माई ओह दिन दिहल लोग दुलार हतारी के आज सभे हो गईले कठोर। आरे माई ओह दिन दिहल लोग दुलार महतारी के आज सभे हो गईले कठोर। सुसुकी सुसुकी रोताई गंगा मैया संकट इतना बरखा पड़त रहा कि पानी गढ़ा में के एक दिन तक रहता। जितेंद्र भैया आज हमने के गर्मी में गंगा जी के पानी कम पड़ जाता। काहे कहे के बाद कहे सुशीलमा गंगा माई नातली धरती से तोड़ पशुपति कहे हाथ जोड़। जिला के साथ संजोग से पशुपत भगवान शंकर के बाद बा वहाँ के हाथ जोड़े के धरती पर भेजले बने तो इनका सम्मान कर लो। अब पशुपत जी भी हमली के सामने बैठल बनी। कहे सुशीलमा गंगा माई नातली धरती से तोड़ पशुपति कहे कर जो। अरे माई करी उपकार गंगा माई के मनाइली सोनू खाड़ दोनों हाथ जो। अरे माई करी उपकार गंगा माई के मनाइली कहे सोनू दोनों हाथ जो। सुसुकी सुसुकी समय के भी ध्यान रखे के बाद दूगो गीत के समय मिलल बा। एक ही गीत 1.5 घंटा के हो जाए। आई एगो और छोटा सा गीत